उषा। हाँ बाबू। थामने परला प्लाट बढ़िया लागे है अक उरला? बाबू, प्लाट तो म्हारा घर का बढ़िया लागे हमने, जो म्हारे देवसर में सै। दीपक है बेटा, उन पुराणी बातां ने तो जा भूल। देख, पाछले दर्द याद करके अपने दिल ने दुखी कर सके है, और कोई फायदा तो होणा नहीं। बाबू, सुसराड़ में जमाई कै दिन खटावैगा? थम बता दो या बात तो। बात तो स्याणी है बेटा थारी, पर आंट का भी कोई मोल नहीं होंदा। अर खटावण ने किसे का मांग के खांदे ना, अपणा कमा के खावांगे, कित्ते कमा के खा ल्यो। बाबू, जगह सर कमांदा ए सुथरा लाग्या करे इंसान। ए बेटी, आदमी के हाथ में हो है जगह सुथरी बनाणा अर भूंडी बनाणा। आदमी जित रहे अर अच्छे व्यवहार तै रहे ना तो सुथरा हो जाया करे, अर जै गलत व्यवहार तै रहेगा तो गलत हो जाया करे। बाबू, थारा कहणा ठीक सै, पर मैं गाम में रहूँ अर ना 100 सेर का था, अर सुसराड़ में रहूँगा तो कुछ भी कोन्या म्हारे। बेटा, न्यू कहा करें, बेटी दे के बेटा लेणा हो है, यो भी तेरा ही घर सै। अर देख, इस प्लाट में थारा बना दूंगा, परले में अमित का बना दूंगा, अर म्हारा, तेरी माँ का अर मेरा वो बूढ़ा बूढ़िया, वो पुराणिया ढूंढ पड़्या रहेगा, उड़ै रह जावांगे किमाड़ ने। रहवांगे ना बाबू, फिर तो कट्ठे रहवांगे, न्यारे क्यों पाटांगे? बनावांगे तो कट्ठा बना लेंगे, अमित का भी अर मेरा भी। अरे बेटा, मैं न्यू न्यारे न्यारे पाड़न की ना कहंदा तमने। और? मैं तो न्यू कहूँ हूँ, आगे आण आले टेम में थामने दिक्कत ना होगी। दोनों भाण भाइयां का न्यारा न्यारा हक चिण के छोड़ दूंगा, हैं? ये आपके में रहेगी, भाई अपने में रह लेगा। जितना नभ है, इतना कट्ठे रहो। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, बंधी बुहारी 100 मण की हो है। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू, थमने जुकर लागे ना, नू कर लियो। अरे, ये न्यू है, घर बना लेंगे, अमित का ब्याह करांगे, रिश्तेदार आओगे, आंट कोन लागेगी, एक उस ढूंढ में के के कर लेंगे। ठीक सै। ठीक हो बाबू। फिर तो मैंने सोमबीर जी ने कह दी हूँ, वो लेके ईंट गेर देगा आड़े, क्यों 20 एक हजार ईंट गिरवा लिया, हाँ, 20 एक इसमें, 20 एक उसमें, फिर और काम होंदा चालू हो जाएगा। या डोली कढ़वाण खातर मिस्त्री तो लाणा ए सै, और वो न्यू कह था, फिर चिणवाए लेने, जिद्दा मैं स्कीम कर रहा था। ठीक सै, कर लियो बात, फिर कर लेंगे, आ जाओ। नीम तो भरे राखी सै, ले ऊपर मिस्त्री लाग के चढ़ेंगे, 2 महीना में, 3 महीना में तैयार कर देंगे घर ने। हाँ, या तो सही है, हो रहा है तैयारी, हो तो देखियो। और के? ये पेड़ पौधे भी और ला रखे बेटा, साग सब्जी आपकी। ठीक सै। अपने में लाई कोन्या, क्यों डांगर ढोर छोड़ दे तो हाथ कोन उरे। आ जा। माँ, मारी। हाँ बेटा। हाँ, अमित। आजा माँ। माला घाल रहा है, या कौन है? ले, आशीर्वाद दे पहला हमने, या तेरी बहू है। बहू है? हाँ। बेटा, बताई भी कोनी तने, अर ब्याह कर ल्याया। ए माँ, बताना के लाग रहा था, कर लिया बस। आई, के नाम है तेरा? सविता। सविता, कौन सा गाम की है बेटा? माँ, तू ये छोड़ दे, कौन से गाम की, कौन से गाम की ना है। मेरी बात सुन, इसका नू है, ब्योंत थोड़ा कम था, ठीक सै? अच्छा। माँ बाबू सै कोनी, भाई भाई सै, माँ किसने बतावां, कित के करांगे, कर लिया मैं तो माँ। बेटा, वा बात तो ठीक सै तेरी, पर म्हारे भी कुछ अरमान थे। तो फिर माँ, अरमान ने बता मन्ने के पानी फेर दिया, इब कर लो तुमने के करना है। फिर भी तेरे बाबू के कहेगा, ना तो बेरा उसने। बेटी, सर पर चुन्नी कर ले। दे, इस घर की लक्ष्मी है तू। कोई बात नहीं बेटा, जो तने सही करया है, ठीक सै। के मैंने कर लेगी सर पर चुन्नी, तो सीख जाएगी शायद सच में। कित गया बाबू? बाबू ने बता दे फिर। जा रहा, वो प्लाट कानी जा रहा था। कोई बात ना, आ जाएगा, बता देंगे। खुश तो है ना तू? मैं तो राजी हूँ बेटा, ब्याह तो देख तेरा करना ए था, पर तने तेरी पसंद तो कर लिया, वा भी ठीक की बात सै। रहना तो तामे न है। और माँ, ब्याह तो कराना था है, और मैं मेरी पसंद के लिया। तम कराओ और के रखी सी और घर बसावे ना बसावे। अरे इसका तो माँ मन्ने बेरा है, देखिए थारी बहुत बढ़िया सेवा करेगी। न्यू तो भाई मन्ने तेरे पे भरोसा है, सोच समझ के ही ले आया होगा। और माँ, पागल थोड़ा हूँ मैं, तेरा बेटा हूँ। बहू तो सुथरी सी है, जोड़ी मिल गई थारी तो। चल, चला माँ। चल बेटा, ले ले, चल। बेटा, आ जा। आ जा बाबू। माँ, के करण लाग रही है? के, सूख गया ये, पानी दे। इसमें कई जाम रही है। पाट दी कोई नहीं, अड़ंगा सा था वो, देखूं थी यार, सूख क्या पड़या है, पानी भी कोनी गेरा तने। प्लाट में कर दी तैयारी, उषा तो परले प्लाट में चिणवाओगे आपका घर। अच्छा। हाँ। कौन सा में बना लियो, कोई दिक्कत नहीं बाबू, थम भी इसकी बात ता मैं ना पाछे बतलाइयो, तब ना खुशी की बात बताऊं। खुशी की बात? हाँ। बता दो, ईब ईंट आण लाग रही है और खुशी आ जाएगी। ये खुशी खुशी चाल रही हाथ है। बेटा, तेरा साला ब्याह कर ल्याया। अमित ब्याह कर ल्याया? एक तो मैं चाणचक न्यू घर है। अब तू न्यू बता ने, बहू किसी सै? बहू तो जमाए पटाखा सी है, फूल बरगी। और? बहू वाली बात तो ठीक सै, फिर नू एकदम अचानक ब्याह करण का कौन सा मतलब था? बता देंदा, हम खुद करवा लेंदे ब्याह उसका। और के माँ, धूमधाम तै लेके आवां ब्याह नै मेरी भाभी। या तो बात मैंने बोल दी थी उसतै। उड़ै कॉलेज में पढ़्या करदा, उड़ै छोरी पसंद आ गई, तो ले आया घर में उसनै। निरभाग नै तो करया था गलत है। बटेऊ की बाग पकड़ाई है, किते सेहरा बंधाई, कह नेग चुकांदे। म्हारे तो नरे नेग ने। और के माँ? गुट्ठी खिलाई। हाँ। मैं भी चौल ईब कर देंगे, वो स्टेज आला प्रोग्राम सा होया करे है। अच्छा, वो रिसेप्शन के बोला रे बाबू नै? मन्नै तो बेरा ना बेटा। रिसेप्शन कोनी होंदा, के होवे है वो? ए माँ, तू ठीक कह है, वो स्टेज आला प्रोग्राम ठीक रहेगा। ए, तेरी माँ स्टेज आली पार्टी तै कित समझै है आजकल, इसनै भी तो अंग्रेजी भावै है ना। छोड़ो अंग्रेजी नै, पहला अमित नै बुला लो, उससे पूछ लो भाई के करना, के ना करना। तड़कै नै वो नाट गया तो? ए बेटा, एक छोरा था, सारे गाम के जीम रहे हैं, गाम तो जिमाना पड़ेगा पक्का। हाँ। और के? गाम का जूठा मुंह तो करना ही पड़ेगा। आराम करण लाग रहा है तो वो भीतर। न्यू बताइए कित की है? ए बेबे। जाके पूछ ले, माँ तै पूछेगी तू। कड़ै सै, भीतर है के? भीतर है, जा संभाल ले। बावली। और बगड़ में बैठेगी बहू? बहू तो भीतर बैठा करे। चा चढ़ रहे हैं इसका भी। बाकी हमनै तो या मेरे मोटी बुद्धि की ब्याह दी, और किमे कोनी। बेटा। माँ नै ब्याह किसी जामी आप बरगी है। बेटा, तू एक बात था, मन्नै भी तेरी माँ भुगती है, इसकी भी इसी बुद्धि है। मतलब देख, के कहण लाग रहा। देख बेटा, लाडो कोडो थी म्हारे एक बार। मन्नै कहूँ था, काकी धनपति तै बेरा दिया है कि ना? है? ना बेरा दिया है, तो ल्या मैं काकी धनपति नै बुला ल्याऊँ भाज की। मंदिर में धोक धाक तो मरवा के ल्यावेगी छोरे नै अर बहू नै। मन्नै बेरा था, आगे पाछे तन्नै वाए दिखै है, तेरे पै ना डट्या जावै। जा बताया थोड़ा सा उसनै। देख, खुशी की बात है, बतानी सब तै चाहिए, क्यों बेटा? ना, सही बात है। जाए हो मारे चक्कर एक बार। अर हलवाई कै जाइयो, उसकै कहियो, न्यू कह भाई तड़कै आ जाइए, अर वा लिस्ट बना के दे जाइए हमनै। 1000 आदमी आ गई। बेटा, मेरे गेल्या तू। तू बुला लियो, उरै बैठ के बात करांगे, थारा पूरा परिवार नै बुलावांगे ना, ना तो न्यू कह देंगे, जमाई हो रहा, अच्छा काम करनी है सारा। अरे बेटा, क्यों बात की म्हारै कोनी आट, बेटा है घर में। बाबू। जमाई क्यों सै? पाछै मेरा क्यों आया करे, पाछै न्यू दिखणा जे है, छोरी जमाई रह आड़ै, वो ये करे हैं, हमनै कौन पूछै है? ना बेटा, हमनै बेटी दे के बेटा लिया है, हम तो फर्क मानदे कोनी। अमित तै पहला तू है हमनै। इब थम माँ बेटे बतला ल्यो, मैं हलवाई तै मिल आऊँ। ठीक सै। और काकी धनपति नै बतायो, मेरे तो जाया, इसका तो सारी हाण धनपति धनपति होई रहा, बेरा नी के दिखे बेटा इसनै। थम तो ना मानदे, पर चाचे ताऊ होया करें नै, वो मन में उनका इसी चीज आ जाया करे। ठीक है बेटा, कोई नी, ये भी रंग चा कर ल्यांगे आपां। इन्हें सारयां नै बेरा पुछवा दियो, न्यू तम सारे इकट्ठे हो जियो सवेरे नै, सारी लिस्ट बनवा दियो, अर फिर पूरे गांव में नौंदा दे देंगे। हैं? ठीक सै, बाकी देख थारे मन की मन में ही रहेगी, करांगे थोड़े बहुत जो छोटे मोटे शौक पूरे हो थारे भी। कोई में दिक्कत कोई ना, मेरा छोटा भाई मान लियो इन्हें। ठीक सै बेटा। ठीक सै, चलो आ जाओ इतने। ले मैं पानी गेर दूं इस तुलसी में। तन्नै चिंता करण की जरूरत ना, ठीक है? तेरा ना जी लाग रहा तो फिर आड़े आ जाइए। बेरा है मन्नै, कोई ना, मैं कह दूंगी, ठीक है? खा ले तू रोटी पानी, फेर करूंगी मैं तेरे धोरै। हाँ, ठीक है, ठीक। किसका फोन आ रहा था? मेरे भाई का फोन था। इब रो था वो तो बेचारा, न्यू कह मेरा जी कोनी लाग रहा। बात तो या भी सही है, इब रह भी कौन गया उड़ै? तू थी बस सहारा, रोटी पानी खुआ दिया दी बना के, इब बेचारा रोटी के लाले हो गए, कित खावैगा वो? यही तो, अर मैं तो न्यू सोचूं थी, अक उसनै आड़ै बुला लूं, पर थारे घर के के सोचेंगे? अक आप तो आई ए थी, गेल अपने भाई नै ले आई। अरे घर के के सोचें थे पागल, घर के भी देखेंगे, अब कोई कोनी उसनै कौन संभालेगा, आड़ै आ जा, कोई दिक्कत कोनी, बुला ले, मैं अपना आप समझा दूंगा घर क्यां नै। यही तो बात है, अर माँ बाप के जाए पाछे हम तो दोनों भाण भाई एक दूसरे का सहारे थे। इब मैं तो आड़ै ब्याह के आ गई, वो बेचारा एकला रह गया। तू टेंशन ना लेवै, इन बातां की तो कती ना लिया कर, ठीक सै? कोई समस्या को भड़क हो ना तो बता दिया कर खुल के नै। बुला ले तेरा भाई नै, कर दिए फोन, आ जाएगा। और ना आ जावे तो कोई दिक्कत कोनी, मैं जाके ले आऊंगा। थम ए ले आइयो तो फिर उसनै जाके, एकला तो बेचारा किता होगा, उसनै तो रास्ते का भी ना बेरा, ना वो कदे किते गया। कोई ना, मैं जाके ले आऊंगा, ठीक सै? बाकी थारे घर के मान गए सारे इस ब्याह नै? तन्नै देखे कोनी, मेरी माँ कितनी राजी हो रही थी। माँ तो राजी हो रही थी, और? और भी किमे, कोई किमे कोनी कहवै, तो क्यों टेंशन लेण लग रही है? इब आगे नहीं करना है। खुश है ना तू? मैं तो बहुत खुश हूँ। नींद आवै है? मेरा भाई आ गया तो मैं और भी राजी हो जाऊंगी। तेरा भाई भी आ जाएगा, तेरा भाई नै लेण जाण ना रहा, मैं अपना आप ले आऊंगा, तन्नै बता के भड़क सै। थम न्यू कहो थे थारी भाण भी आड़े रह है, वा तो ना दिखी। आड़े सै वा भी, आ जाएगी, कोई बात कोनी, बाहर नै जा रही है प्लाट कानी। अच्छा, आड़े है के? मन्नै सोची कदे अपने सासरे चली गई हो। ना, सासरे कोनी, आड़े रहवै है वा। फिर वो अपने सासरे क्यों ना जाती? सासरे में दिक्कत इसी हो रही है, कोई भी कोनी उनका भी। ज्यादा वो बटेऊ भी आड़े सै और बेबे भी आड़े सै। नू तो अच्छा ना लागे सासरे में। इब देखियो, मैं मेरे भाई नै आड़े बुला लूंगी, पर थमनै उड़ै थोड़ी ना लेके जाऊं। नू अच्छा थोड़ी लाग्या करे। अच्छा तो कोनी लागे, पर वा बात ना, मजबूरी हो जाए, के करे या बेचारी। या तो है, कोई बात ना। बाकी कह दियो थारी माँ नै, घर घुर का काम बता देगी मन्नै, मैं आप कर लिया करूंगी। कोई बात कोनी, तू रेस्ट ले आराम तै, घर का काम अपणा बता देगी मेरी माँ। अरे बक्की में काम करने की जरूरत ना है, नई नई आई है, रेस्ट ले। नींद आंदी होगी तन्नै? नींद आवे मन्नै तो। थक गई है ना? तू सो ले, कोई बात कोनी। सो क्यूकर ल्यूं, भूख लाग रही है, ये भूखे पेट के नींद आवे? तो फिर बतांदी कोनी या बात, बता दे तू, भूखी मरण लाग रही, के ल्याऊं बता खाण का? किमे लियाओ, जो बना रख्या हो घर में। बना तो रोटी सब्जी राखी है, लियाऊं? लियाओ रोटी। और किमे बाहर का ल्याणा खाण का? ना। चल ठीक सै, रोटी सब्जी लेके आऊं और खा के आराम तै सो जी, रेस्ट कर लिए है, थक गई। रोटी सब्जी मिल जा वो थोड़ा। हाँ, मैं लिकड़ लिया आड़े तै। हाँ, कोई बात नहीं, बस स्टैंड पे आइए। हाँ, हाँ, ठीक है। अरे अमित। हाँ बाबू। अरे कित ओड़ जा तू गाड़ी लेकर? बाड़ा बस स्टैंड पर जाके आऊँ था। अरे बस स्टैंड पर तो पाछे जाइए तू। भाई वो तेरे काका भी आवें हैं, वो तेरा ताऊ आवे है, हैं? के करणा हो, के कहें? अरे तन्नै ब्याह कर लिया, उसकी पार्टी सार्टी करांगे। न्यू कहा हम भाई तेरे एक तो छोरा है, देखो उसने चाहे किसे ढाल भी करया हो, एक गाम की जमाई जुठाई तो करवा दे। तो बाबू कर तमने किमे करणा है जो, मैं के नाटू हूँ, थारा गेल हूँ मैं तो। भाई तेरे काका नै तो समझा दूंगा, वो तेरे ताऊ राजेंद्र नै कौन समझा देगा? वो तो तेरे तै बूझे बिना एक कर दे तो मन्नै बता दिए तू। ताऊ राजेंद्र तो बात मारनी है, वो मेरे भी गैल पड़ेगा, चिपट जाएगा वो आंदे ए। बात कोनी मारदा, वो तन्नै न्यू कहा था, छोरे की पसंद का खाणा बनवाऊंगा, और बहू नै बूझ लियो किसी पसंद का खाणा चाहिए। वो तो ठीक सै, फिर फोन बता दूंगा। फिर रही बात दूसरी, बाबू मन्नै अर्जेंट काम सै, जा लेण दे, वार होण ला रही है। इसा के अर्जेंट काम हो गया कि जा, तू न्यू तो बता दे मन्नै। ओ, तेरे बड़के का भाई आवे है, उसनै लेके आऊँ। मतलब तेरा साला आवे है? हाँ। अच्छा, समझेटा भी आण लाग रहा के? बाबू, ये थारी गेल कोनी आया? गेल तो कोनी आया, गेल तो कोनी लेके आए थे। फिर ये भी इधर फोन आया होगा, उड़ै कोई भी कोनी बाबू, एकला रह गया वो। आया चाहे वो भी रह लेगा। अरे क्यों, माँ बाप कोनी बहू कै? कोनी माँ बाप बाबू। अच्छा रे, अरे कोई ना बेटा, फिर उरै रह लेगा, दोनों भाण भाई जी भी लाग जाएगा। हाँ, और न्यूए तो बताऊँ मैं, उड़ै रोण लाग रहा था, फोन आया था, मैं कोई बात कोनी, क्यों रोण लाग रहा है, कह दे मैं इसनै, उधर फोन आया था, मैं कह दे मैं लेण आ जाऊंगा, बस बात खत्म। आड़ै रह लेगा, दो रोटी आड़ै खा लेगा बस। अरे सही कहा है, माणसां तो जितने घर में होंदे जाने उतने बढ़िया। माणसां की माया हो भाई। माणसां की माया, जदे लेण जाऊं बाबू, जा लेण दे, क्यों वार कराण लाग रहा है? अरे चल्या तो जांदा। वही तेरे तो बाबू, तेरे काका रो, तेरे ताऊ तेरी घटना हो रहा, मैं कहण ला रहा, क्या कह ली तन्नै? वो बटेऊ दीपक लिया होगा, वो तेरे साले तै जाके। साहब नै कोनी पिछाणा मावा, कितना हांडा हो गया उन्हें। अच्छा। मैं भाज के भी लिया हूँ, ताऊ आऊंगे ना, इतने उल्टा ही लूंगा। दे भाई, तक आज कदे तू यार बासा में ला दे टेम। ओ बाबू, कितनी यार तू कहा करे 10 मिनट की, आया करे घंटा में। हाँ, बता ये बात, हाँ, बस ये लाग जा सोना लग। ठीक सै, तक आज आइए। ठीक सै। ठीक सै। ठीक सै बाबू। हाँ, ठीक। कह दिए ताऊ और नहीं तो। ठीक सै। भाभी, भाभी, के बेरा सोंदी हो, थक रही होगी। कौन है? मैं उषा, तेरी ननद। ओ अच्छा, मैं तो सोण लाग रही थी, नींद और खराब कर दी थमने। अच्छा, नींद खराब होगी के? के हो गया, कुछ काम था? ना, काम तो कोनी था, देखण आई थी मैं तो, मेरी भाभी कितने सुथरी है। देख ली? हाँ, देख ली। सो जाऊं तब मैं? हाँ, सो जाइए भाभी। तन्नै किमे खाया पिया है? क्यों, बणा के दिया था थमने किमे? तो भाभी, मन्नै तो बेरा ही कोनी था तू आवेगी। हाँ, बेरा तो किसे नै ना था। न्यू ए चाणचक ए हो गया म्हारा ब्याह, हमने ना बेरा था। हाँ, या ए तो भाभी, जै न्यू बेरा होंदा ना, तो फुल तैयारी करूँ और मैं तो वाह मेरी भाभी आण लाग रही, उसका स्वागत भी करना है। कोई बात ना, तैयारी इब कर लियो, इब तो सारी जिंदगी आड़े ही रहणा मन्नै। हाँ, या भी है भाभी। टाइम पर टूक दे दोगे, वा ए मेहरबानी है थारी। तो भाभी, टाइम पर टूक क्यों कोनी देवांगे? किसी बात करण लाग रही है तू? जब तै आई हूँ ना, जब तै चाह ना, पाणी ना, तो भूखे मरण। फिर भाभी, घर नै कोई कोनी था, मैं तो बाहर नै जा रही थी, माँ थी, माँ इतना काम करदी कोनी। चल कोई ना, इब तो आ गए ना थम। अच्छा, न्यू बता, इब जूस लेके आऊँ के बणा के चाय ल्याऊँ? ना, रहण दे, तो दे गया था थारा भाई रोटी अर खा के सोण लाग री थी, थमने नींद खराब कर दी। ना तो थारे भरोसे तो खा लिए थे पलोथणे, भूखी ए मरूं अर। किसी बात करण लाग रही है? मेरा भाई अर रोटी घाल के दे गया, क्यों मजाक करे है भाभी? उसने आज तक पाणी का गिलास तक ना ठाया है। आज ती ना ठाया होगा, पर इब तो सारे काम करेगा। ब्याह हो गया इब अगले का, इब थम नुए चाहोगे अक पहले की ढाल इब भी नुए रहवै? लुगाई की सेवा करण द्योगे अक ना करण द्यो? हाँ, हाँ भाभी, ठीक है, सेवा तो करनी चाहिए, अर भाई ना करेगा तो हम करांगे। रहण दे, सेवा की तो बातें ना करे, सारी बातां का बेरा लाग गया मन्ने घर में आण तै पहला। जे इसी सेवा करण आली हो तो अपने सासरे ना रहवै। नू बता, पीहर में कौन रह रही थी इतने दिन, वो भी गेल अपने बटेऊ ने लेके। ठीक सै भाभी, कर ले आराम, सो जा। हाँ, साची बात कह दे तो नुए चुभ्या करे, पर बुरा ना मानिए, मेरा ऐसा कोई मतलब ना था। मान्ने जा, मेरा के जागा। खंडर बना राखी। अलमारी में के काम इनका? भाई, के ढूंढण लग रहा है इसमें? ना, किम्मे ना आयो, कुआड़ खुली पड़ी थी, मैं तो देखूं था, मखा कदे किम्मे पड़ जा बाहर ने सामान, जब देखूं, मैं है कोनी इसमें। इसका तो हमेशा ही ताली लागी रहवै है, और तेरे मौसे की अलमारी है, इसने तो हमने भी छेड़न की इजाजत ना है। इजाजत के होती, मैं घर में रहूं तो देख भी ले, मन्ने तो नुई देख ली थी। वो तो ठीक है भाई, फिर किमे तन्ने चीज की जरूरत हो तो म्हारे ते बता दे, नू किसी की अलमारी थोड़ी छेड़ा करें। इसमें 70 ढाल का सामान धरया है बाबू का। तो किसे की कहो तो, मैं के इस घर का कोनी, बाहर का थोड़ी हूँ। तो भाई मैं के कहूँ तन्ने, तू बाहर का थोड़ी है, इसे घर का है इब। ना, थम कहण तो लाग रहे कि नू अलमारी नू कोन कहंदी मैं, नू कहूँ या बाबू की पर्सनल अलमारी है, किसे ने भी छेड़न की इजाजत कोनी इसने। छेड़न ने मन्ने तो इसमें काढ़या थोड़ी किमे, बस देखूं ही था कदे थारा सामान ना पड़ जा, उस पर इतनी सुनाण लाग गए। सुनाण की बात कोनी भाई, अगर बाबू ने बेरा लाग्या ना तो छोह में आवैगा। मेरे तो कोनी कह मौसा किमे इसा, मन्ने बेरा है। तो थमे सुनाओ, मेरे तो और कोई किमे ना है। इसमें पीसा धेली, टूम ठेकरी, सब किमे इसमें धरा है। तो मन्ने के ठाया किमे, इसी बात करण लाग रहे थमे। तो मैं चोर थोड़ी हूँ। तो मैं चोर थोड़ी कहूँ भाई थमने। बणा ए दिया थमने चोर, कह दी के टूम ठेकरी धरी, हाथ ना लाइए। किसी बात करण लाग रहे? मेरी बेबे धोरै जाऊँ मैं तो। भाई सुन तो ले, बेबे धोरै के करेगा? किमे सामान की जरूरत हो तो मन्ने बता जा। बेरा नी के दिमाग, या भी खुली पड़ी है। बाबू भी ना आधे काम राखै सै, ताली ल्याणी पड़ेगी इसकी। सारा ये गाबा मैला करके गेर राख्या है के। बेबे। आ गया तू? के आ गया बेबे? के बात? के बात के, आया था, वो अलमारी खुली पड़ी थी, मखा कोई सामान ठा लेगा। मैं अलमारी बंद करण लाग गया, तो बेबे आके सर पर चढ़ गई मेरे तो। बोली अलमारी बंद करे। वा के नाम है उसका? उषा? हाँ। उसने के कही तेरे ते? कही के बेबे, कोई चोर आ जा ना घर ने, लोग उसते भी ना सुणावैं इतनी, जितनी मेरे ते सुणा दी उनने अलमारी बंद करण में। या बाबू की तिजोरी है, इसमें रपिये धरे हैं, कागज धरे हैं, तू चोर लेगा, नू कर लेगा। उसकी इतनी हिम्मत क्यूकर होगी? तो मैं इसा बना दिया बेबे, जणू किसी पराया का घर में आ रहा हूँ। तो तेरे जुबान कोनी थी, सुणाई क्यों ना उसते? बेबे, के सुणाऊं, अगले का घर है, मैं थोड़ी किमे सुणा सकूं हूँ। तो अगला का घर है तो रहे रहेगा, हम चोर कोनी जो दूसरे की सुणांगे। बेरा ना बेबे, उरे मन भी ना लागता, सारी हाण नू लागे जा जणू आके कौन बेरा ना के कह देगा इब मेरे ते। कोई कुछ ना कहता, ठीक सै, तेरी बेबे है ना तेरी गेला, और उन्ने तो मैं बताऊंगी, मैं देखूंगी उसकी इतनी हिम्मत क्यूकर होगी, अक मेरे भाई तै चोर कह देगी वा। चोर कोन बेबे, साफ इल्जाम ला दिए, बोले तू तो आके बड़ रहा है, नू कौन आया करे। इसते तो अच्छा तू रपिये काढ़ ए लेता। बेबे सच्ची बताऊं के, बड़या तो रपिये काढ़ण था, मन्ने ध्यान ना दिया, बेरा ना कद मैं तो पीछे आएगी। अरे निकम्मे, जे रपिये काढ़णे बड़या था तो देख तो लेता घर में कोई सै अक ना। बेबे पहले देख्या था, एकदम बेरा ना कड़े तै आगी, मन्ने सपने थोड़े, गैल आँख थोड़ी है मेरे। चल तू इन बातां ने छोड़, आज तो शुक्र है फिर तू बच गया, मन्ने तो बहाना पा गया उसते सुणाण खातर, उसने तो मैं देखूंगी, उसकी इतनी हिम्मत होगी। तू उसने देख लिए, आगे तै मैं पहली बाहर की कुआड़ बंद करया करूंगा। अर सुण, तेरा जीजा किमे पूछे ना, तो यो मायूस सा मुंह बना लिए, और जब रोणा पड़ जा ना, तो रो के दिखा दिए। एक्टिंग पूरी तार दूंगा बेबे, चिंता ना करे। मैं देखूं ना जाके। ठीक सै बेबे, जा। चलो, बच तो गया। इन डोबरियां ने तो छोड़, गेर इनने। क्या हो गया भाभी? अरे एक बात बता, मेरे भाई पे चोरी का इल्जाम लाने की हिम्मत क्यूकर होगी तेरी? चोरी का इल्जाम? के कही है तन्ने मेरे भाई तै? वो बेचारा रोण लाग रहा। रोण लाग रहा? तो भाभी, मन्ने तो इसी किमे कही ए कोनी। वो रोवे क्यों है? बात तो पूछ उससे। उससे तो मैंने सारी बात पूछ ली। इब तू बता, के चाहवे है तू? एक तो म्हारे टुकड़ा पे पड़न लाग रही, ऊपर म्हारे ते ऐंठ दिखाओगी। तेरे ते फालतू मेरे भाई का घर है यो, और जित जी करेगा उड़े बैठेगा, और जोन सी अलमारी का जी करेगा वो खोल लेगा। तन्ने क्या मतलब है? तो भाभी, मन्ने ऐसा कुछ कोन कही, बस मन्ने तो नू कही थी कि बाबू की पर्सनल अलमारी है, अक मैं। तू कौन होवे या बात बताण आली? या बात बताओगा तेरा भाई, के बताऊंगी मैं? तन्ने क्या मतलब है? अपना घर क्यों ना बसा लेती जाके? अक म्हारी छाती पे बैठी रहोगी सारी जिंदगी? तो भाभी, इसमें घर बसाण वाली के बात है? जो बात थी वा मैंने कह दी। क्यों कह दी? आज तो कह दी है, जे आज पाछे मेरे भाई के लखा भी गई ना, तो तेरे दीदां ने काढ दूंगी और तेरे हाथां ने तोड़ दूंगी। ठीक से भाभी, मन्ने के जरूरत लाग। सुणा ना हांडता मेरा भाई, कदे तू नू सोचती है गरीब घर के तो सुने जाओगे थारी। तो मैं कद कहूँ गरीब घर के है, जितना घर म्हारा है इतना ही थारा भी है भी हो। सोच तो तू नुए रही है, और यो घर म्हारा है, थारा कोनी। तो ब्याह दी थ्या दी, अपने घर आ जा। कितने एक दिन और रहोगे आड़े, नू बता दे। आज लग तो रह ली, पर इब मैं ना रहने दूं इस घर में, समझ गई? अपना बोरिया बिस्तरा ठा, ठा अपने उस लोगटे ने और लिकड़ आड़े ते। बतेरे दिन डेरा गेर लिया थमने इस घर में। कोई ना भाभी, चली जाऊंगी मैं, जब थमने ना ही सुहाना है तो। चली जाऊंगी नहीं, जाना पड़ेगा, समझ गई? ये टेस भी अपनी माँ ने बा के दिखाइए, मेरे आगे ना चाले ये फंड तेरे। जा लिकड़ आड़े तै, आप कर लेंगे हम तो अपना काम, हमने जरूरत कोनी नौकरां की। अर अपने लोग ने भी कह दिए, कर लेगा अपने लत्ते पैक, कदे आड़े मान की बाट देखो। दो यार डोबरे। अड़ंगा जान गया, कोई जिन और ना आ जे। माँ, उषा। क्या हो गया? जो ना होना चाहिए था माँ, वो होने लग रहा है इस घर में। मैं तो इतनी खुश हुई थी, अक मेरी भाभी आई है, सारे रंग चा पूरे करन लाग रही थी उसके। आए, खुश तो सारे ही हैं। अर के रंग चा ना पूरे करे बेटी, बात के है वा बता तू मन्ने। अर तू रोण क्यों लाग रही है? नू कह, म्हारे टुकड़ा पा पड़ा है, तेरे लोग ने लेके लिकड़ जाए आड़े तै। कौन वा बेटा कवे है? ब्याह थ्या दी, तो अपना घर क्यों ना बसांदी? ओड बड़ी बात बोली है उसने, हैं? फिर तू रोवे क्यों है? तेरे बाबू और मैं बैठे हैं आई बे, ठीक है, उसकी ना चालण देवां। माँ, तू एक बात बता, थारी कद तई चालेगी? इब तो मेरी भाभी के चालेगी, उनका ही राजपाट आ गया घर में। नू ना बाट देखो, अक तम अपनी चला के थारी छोरी ने अर थारा जमाई ने आड़े राख लोगे। हे, तू के बोलण लाग रही है? उसकी ना चालण दूं भोरा भी मैं। कदे स्याणी बन रही हो ना अपनी जाण्या में वा। अरे माँ, मन्ने तो किमे भी कोन कही उसके भाई तै। वो बाबू की अलमारी छेड़न लाग रहा था, बस मन्ने नुए कही थी जाके, अक बाबू की पर्सनल अलमारी है या, आज ती तो हमने कोन छेड़ी, तू क्यां तै छेड़े है? या बात तो तन्ने ठीक कही थी, मन्ने ना हाथ लाण देंदा तेरे बाबू तो। के बेरा पुराने कागज पड़े हैं, कोई गुम हो गया तो दिक्कत हो जाओगी आपां ने भी। मन्ने भी नुए समझाया था माँ उसने, भाभी आगे बेरा कोनी के के लगाई है जाकर न, नू बोली कि मेरे भाई ने चोर क्यूकर कह है, तेरे तो घणा हक मेरे भाई का है आड़े। भाई का हक है? ठीक है, बेबे का आ गया, दो चार दिन रह के चल्या जावेगा और सारी प्रॉपर्टी पे पड़ेगा वो। नू थोड़ी है जो सारी जमीन ने हड़पेगा वो। के बताऊं माँ मैं, वा तो नू कहवे है। उरा ना जा। मेरा भाई तो याड़े रहेगा और तू लिकड़ जा इस घर तै। नू बता माँ, किसी में मजबूरी पड़ जाए तो उसके गेल नू थोड़ी करया करें, ज्यूकर भाभी करन लाग रही है। कोई बात नहीं, मैं समझाऊंगी और तेरे बाबू तै करूंगी बात, और तू माड़ा मन ना करे बेटी। ना माँ, मेरा कारण घर में रोला ना करो। मैं तो हाथ जोड़ूं, मैं चली जाऊंगी इस घर से। बावली, क्यों चली जाओगी? घर से, तेरा हक से। ना माँ, ठीक। अच्छा, हम ना होंदे तो ये तो फिर बड़न ही ना देवे रे। तो के करना है माँ याड़ा कने? मन्ने इस घर में आणा भी कोनी। जित मेरी इज्जत ना हो, मेरे घर वाला की इज्जत ना हो, मैं अपना घर ने ठीक सूं माँ। जिसा रूखा सूखा मिलेगा, ओड़े खा कमा लेंगे हम तो। बेटी, मेरी बात सुन, उनका दम पे ना राख राखी, म्हारा दम पर राख राखी है। और जितना हम बैठे हैं ना, और उरे रहेगी तू, ज्यादा है ना उनकी भड़क लेने की जरूरत नहीं है। माँ, मैं तो सहन भी कर लूंगी, अगर जो थारा जमाई तो उन्ने किमे कह दी। न्यू कुकर कह देगी, मुंह नहीं तोड़ दूंगी उसका ने। इसी आगे जबान ना होंदी माँ। मेरी बात सुन, ठीक सै, तेरे तै कह दिया अर तन्नै मेरे तै बता दिया बात पहले ही, बाकी मैं देख ल्यूंगी उसनै कितनी क बणै वा होशियार, अर उसका भाई नै आज ए भेजूं शाम नै मैं। माँ, मुश्किल तै तो घर बसा भाई का, क्यों उजाड़न लाग रही है? न्यू कह देगी नणद घर जो उजड़वा के नै चली गई। बेबे, नणद का घर सै, किसे दूसरे का ना बड़ रही, समझ में आ गई? अर मन्नै तेरे तै एक बात बता दी है, ये मैं देख ल्यूंगी अपने आप। पहले तो तेरे बाबू नै बताऊं सारी बात ये, और जबान भी काढ दे तो, और जब जबान काढी उसनै तो उनकी जगह ना है इस घर में। माँ, मैं ना जाऊँ, फेर भाभी किमे ना किमे सुणावैगी। मैं तो मेरे काका कानी जाके आऊँ हूँ। चल कोई बात नहीं, तू तेरे काका कानी जा थोड़ी देर, और मैं देखूँ उसनै घरां जाके। जा, मैं थोड़ा पाड़ आऊँ घास सा। खप्पर भरणी, ले, काल की आई बहू, मेरी छोरी नै काढेगी, बदमाश, उसकी इतनी हिम्मत। सुन ली तमने? हमने तो सुन ली, फिर या कौन सी बात हुई? हम तो इतनी बेटा बेटा करके उसनै सर पर बैठा रहे हैं, और वा म्हारी कती ए इज्जत पलीत करण लाग रही है। बाबू, बस हो लिया जो होणा था, इब हम दोनों चले जावां उरे तै, बढ़िया रहवांगे। इसमें थारी भी इज्जत सै और म्हारी भी इज्जत सै। ना बेटा, उरे तै जाण में म्हारी भी बेइज्जती है। न्यू कह देंगे, काल सासू सुसरे ले गए थे, राख लिए। चाहे किमे हो, उरे ही रहणा है। हर बात का समाधान होया करै, और वो समाधान हम काढांगे। समाधान तो हो रहा है, जे करेगा तो। वो प्लाट में ईंट तो पड़ी ए है, चिणवा दे उड़ै। माँ, ना, ईंट पड़ी है, उठा अमित का बणवा दे मकान, म्हारा नहीं। म्हारा बस, हम म्हारे गाम में चले जावांगे। किसे भी सै, परिवार सै सुसरा, मारेगा तो छाया में भी गेरेगा, कोई दिक्कत कोनी। मार ए देगा, फिर छाया में गेर जियो, फायदा भी के है? ना, ना। तो बाबू, उरे म्हारी बेइज्जती होगी, उसकी बेइज्जती सै तो मेरी बेइज्जती सै। मैं खुद पे इतना जलील हो रहा सूं कि थारी बेटी का पालन पोषण भी ना कर पा रहा। मैं अपणे घरां चला जाऊंगा, मन्नै इजाजत दो जाण की। ना बेटा, नू कुकर भेज दिया तमने उड़ै मौत के मुंह में। हमनै बेरा है, तमने कुकर ले आए थे उड़ै तै। अर बेटा, जो तू न्यू सोचण लाग रहा ना, मेरा परिवार सै, मेरे काके ताऊ हैं, वो तेरे परिवार कोन्या बेटा, तेरे दुश्मन हैं। हाँ। जब बत उड़ै ले आए थे तमने। बाबू, बेरा मन्नै, मेरे दुश्मन सैं वो, पर के करूँ, आड़ै थारी बेटी की खराब माटी होण रही है, मेरे पे देखी कोन जा। ना बेटा। बेटी की कोई खराब माटी कोनी हो रही। जब तक हम जीवां ना, जब ले आए हैं तन्नै उरै, नी कोई अपणा बाप है ना, अपणी बेटी नै घरां बिठा कर राजी ना है बेटा। देख, हमनै भी बेरा बेटा, अर गाम राम की सुणनी भी पड़ै है, अक फलाणे की छोरी जमाई उरै रहवै है, लेकिन है ना, हमनै अपणी बाळकां सुख देखणा, लोगां की बात नहीं। मैं तो यो समाज अर यो किमे खाण नै ना देता, हमनै रिश्तेदार के मुसीबत में काम आणा सीख्या है। मैं तो कहूँ हूँ, म्हारे चक्कर में आके नै थारा घर बर्बाद ना करियो। दीपक। अर छोटी ही बात भी हो ना, तो हमनै एक बार कह दियो, हम उरे तै लिकड़ जावांगे। बेटा, तू हमनै हाथ जोड़ जोड़ के शर्मिंदा ना करै तू बार बार। बस। समझा दे इसनै सुथरी ढाळ। समझा तो दिया बेटा, तेरा घर सै यो। अर ठीक है, उस छोरे का हक सै ना, जब वा इतने कमीनपणे पर चाल रही है, तो छोरी का भी तो बरोबर का हक सै। मन्नै तो बेटा बेटी में कोई भेदभाव नहीं करया आज ताईं, ना मैं करूँ। तम दिक्कत ना मानो, हम संभाल ल्यांगे सारी चीजां नै, आराम तै रहो। कोई बात नहीं, तम संभाल लियो, पर छोरी का कोई हक ना होंदा मायके में, ठीक सै? असली हक जो है, उसका सासरे में है। बेटा। जो म्हारा किमे सै कोन्या। अच्छा व्यवहार करै ना। बणा राखी, हक ना होंदा, बेटी का सारा हक होवै है। तो बटेऊ कितना समझदार है, अर वा बहू किसी आगी, हमनै तो कदे सोची भी ना थी। गाल मानदे जांदे हम सुणन लाग रहे हैं स्याणा, ठीक है, अपणे भीतर चल। गाल मानदे जांदे कोनी। तू अमित नै समझा दे, मैं उस बहू नै देखूं हूँ, नू ना पैर बसै। लोग हैं ना, काल नै सर पर गुदड़े ठाए भी देखेंगे। ठीक, समझ तै काम ले, एक बार उस बहू नै समझा के देख ले, हाली उम्मीद है मान जाता है। मेरी बात सुन, सुथरी ढाळ मानी तो ठीक सै, नहीं फिर मन्नै अपणी आए पाणा पड़ेगा। ठीक सै, चल। इतनी वार होगी, इब लग नहीं आ लिया। आते तो इसी पट्टी पढ़ाऊंगी, इसके घर के भी याद दे रखेंगे अक किस तै पंगा लिया था। सारा दिन खूंड गया चाचा नै भी, किमे काम ना धाम ना, बात मारे जा बस नुए। ओ तेरी का, या क्यूं सुबकण लाग रही, इसकै के हो गया इब? के बात सै? इसी रोण लाग रही, उदास क्यों हो रही है? रोऊं ना तो और के करूं? मेरे तो कती करम फूट गए तेरी गेल ब्याह करके। के कहण लाग रही है तू? के बात होगी? अपणे घर क्यां नै पूछ, के बात होगी? इसा जीणा हराम कर राख्या मेरा और मेरे भाई का। मैं ना रहणा चाहती इब इस घर में। तो फिर किसनै के कही, नू बता दे, पर नाम बता दे मन्नै। तेरी बेबे नै अर तेरी माँ नै अर तेरे बाप नै, किसे नै कसर ना छोड़ राखी। अर तेरी बेबे नै मेरे भाई के ऊपर चोरी का इल्जाम लगा दिया। इब हम चोर हो गए के? अच्छा, इतनी बड़ी कहानी है घर में, मन्ने बेरा भी नहीं। अर पहले तो बड़े राजी हो रहे थे, अक हाँ भाई लिया, बहुत बढ़िया, आड़े रह लेगा, नू कर लेगा। इब नू के हो गया ऐसा? के गोली मारण लग गए हो? ये सब ऊपरी दिखावे हैं, ठीक है? तेरी बेबे रहवे, तेरा जीजा रहवे, वे तो सब नै अच्छे लागे। अरे मेरे भाई नै आए नै बेचारे नै दो चार दिन होए हैं, सबकै खटकण लाग गया यो। या बात तो सही कह है, इन्हें कैसा लगे रहंदा मेरे बेबे नै, अर जीजा भी आड़े रहवे। इन ती कदे किसे नै किमे नहीं कही, चाहे किमे खाया हो, किमे खंडाया हो, कुछ भी करया हो, कदे किमे नहीं कही मेरे माँ बाबू नै। अर हम बेशक गरीब घर के हों, बेशक म्हारे माँ बाप ना हों, पर म्हारे में संस्कार भतेरे अच्छे हैं, हम कदे चोरी कोनी करां। तो यार मन्ने दिखण लाग रहा, चोरी ना करो तम। अरे अरमान भी इसा कोनी, ठीक सै, सोमू सही बालक सै। उसनै तो बेचारे नै न्यू ए ना बेरा चोरी होवे के है, आज लग भी ना तो कदे चोरी करे, ना बेचारा कदे झूठ बोले। अरे भोला बालक सै, मन्ने नहीं बेरा पड़ता कौन किसा, कौन किसा नहीं है। अरे इनके मन्ने, मेरी सुन ले, इनका किमे प्लान पाया होगा, काढणा कल प्लान पाया होगा इनका, इन्हें घर तै काढ द्यां, सुहाण कोनी इनकै। तो मन्ने ना बेरा, तेरे घर के है, तू सुलट। अर जे तेरे घर क्यां नै ना सुहाण है ना, तो मैं तो चली जांगी अपने भाई नै लेके। पर घर के क्या करेंगे जब उल्टी पट्टी पर डाऊंगे तो? मन्ने इसा किमे ना हो है, ठीक सै, मन्ने सारा दिखा है, पागल कोनी मैं। नी तू कहणा के चाह, तेरी बेबे नै उल्टी पट्टी पढ़ा दी तेरे माँ बाप तै? तेरे माँ बाप बालक कोनी, ठीक, तेरे माँ बाप भी घाट कोनी। अरे घाट तो कोनी, पर किमे न किमे फूक तो मार देगी अभी, इसनै के दिखदा कोनी कौन किसा, कौन किसा ना है। मन्ने ना बेरा, मन्ने तो कह दी तेरी बेबे तै भी, जे तेरी बेबे इस घर में रहेगी ना, तो मैं कती नहीं रहूं एक तो तलाक। पागल है के तू? तू कित जागी? मेरी सुन ले, जागी ना तो ये जाएंगे आड़े तै सारे लिकड़ जियो, तन्ने किते ना जाणा। हमनै तो चाहे दोनों भाण भाइयां नै अनाथ आश्रम में रहणा पड़ो, चली जांगी मैं तै। आज लग नहीं रहा करते के? आज लग हम भूखे मरां थे, अक रोड पे बैठ के भीख मांगां थे? उल्टी बात क्यों करण लाग रही यार? क्यों जाएगी अनाथ आश्रम में? ये जाएं किते जाएंगे उड़ै। मन्ने ना बेरा, तेरे घर के हैं अर तू जाणै, तेरे घर के जाणै। पूछ ले तेरे घर क्यां नै आखिरी बार के चाहवै है। टेंशन ना लेओ तू, इब काम मेरा रह गया, मन्ने के करणा के ना करणा। मन्ने इसा लागै, इन तै खेल करके दिखाणा ही पड़ेगा। और जब कोनी तक मैं तो बात ना चाले। मेरा भाई तो बेचारा बाहर जा रहा हांडण, अर मैं तो जब तक छत पे खड़ी हूँ, मेरा तो जी भी ना करता उनकी शक्ल देखण का या उन तै नजर तै नजर मिलाण का। तो वो तो मैं कहण लाग रहा हूँ, नीचे देख्या मन्ने, मखा छात पर कुरसुप करण लाग रही खड़ी खड़ी। जब आया मैं चढ़ गया ना, तो पागल फोन कर दे रे, मेरे तो इसी बात होंदी तो। कर रखे हैं फोन। आड़ै बता रोण लाग रही, कद की खड़ी रोण लाग रही है तू। बीमार हो जाएगी नू, इनका किमे ना बिगड़े, मर जाएगी, मन्ने करे ये रंडवा। इब के चाहवै, इस घर में तेरी भाण रहेगी, अक मेरा भाई रहेगा? तू भी रहेगी, तेरा भाई भी रहेगा, पर ये लिकड़ेंगे सारे, चाहे सारे लिकड़ जाओ, मन्ने कोई दिक्कत कोनी। समझा ले तो अपने घर क्यां नै। तो तू ना रोइए बे। अरे इन तै किमे ना कहिए, मेरा काम रह गया, के करणा के नहीं करणा, इन्हें देखूंगा मैं बे। चल। ठीक सै बेटा, जाओ ना तो जाओ, और देखे कोई बात हो ना, फोन कर दियो। हम बता देंगे। और बयानी बात होगी मकान की। रुक जाओ, कित जाओगे सब? ठीक है, जा बेटा अपना घर। तेरा घर बसा, सुन डाल। अब मैंने बयानी मकान देख लिया किराए नै, उठै रह लूंगा। और कमाई तो करूंगा थोड़ी बहुत तो, इसका मैं पेट भरूंगा बावड़ी का। साहब, कित्ते कोन जाणा चाहूँ मैं। कित्ते कोन जाणा? क्यों कोन जाणा? भाई, बात बहुत बड्डी बड्डी होण लाग रही घर नै। ठीक कोन वो तो मैं देख के आया हूँ, बात तो घणी बड़ी बड़ी होण लाग रही है। और आज मन्ने सारी दिख गई, जो किताब बंद थी ना, वो आज मेरे आगे सारी खुल गई। मतलब? सारी खुल गई? के कहणा चाहो अमित बेटा तू? सुणै है के? तो जो बात है भाई, वो ही बता दे। सोमू है? भाभी नै क्यों बुलाण लाग रहा? फेर कलेश होगा घर में। कोई बात ना, कोई बात ना, नू है, सारे मिलके जो बात हो जाएगी ना, वो बढ़िया बात है। राड़ तै बाड़ अच्छी होया करे। ना, वो है बात। बालकां नै दुखी क्यों करे है? क्या हो गया? के चल रहा भीतर, के बंटवारा था अपणा वो? कौन सा बंटवारा? वो प्लाट थे, दो प्लाट थे, उनमें मतलब डोले खींच के एक एक प्लाट हुए थे वे। वे कौन से प्लाट थे? अरे के पहेली सी बुझाण लाग रहे तम? अपने प्लाट की बात। बता देगी? मुंह खोल, ये मैं खोलूं? कारण क्यों लाग रहा है? नू झूठे इल्जाम लाओ। दूर हो जा, दूर हो जा। गलत शामिल हो रहा। अरे इब तो छोरी बटेऊ जा हैं भाई, इनका क्यों कालजा पोतै है भाई? मत ना गोदम। बाबू, लड़ाई तै डरते तो इन्हें बाबू रुक जा, बाबू रुक जा। ठीक होण लाग रही है, बता। बोलेगी किमे? बोलेगी के भाई? तू बताओगी? रुक जा बेटा। बोलेगा? म्हारा प्लान था यो, इन्नै कुछ ना कही म्हारे तै। हम तो नू सोचा करते कि दो प्लाट हैं, एक मेरे भाई के नाम हो जाएगा, एक मेरे नाम हो जाएगा। तो भाभी, तू ए कह देंदी, वो नाम करवा देंदी इसके नाम के ना। इतने प्यार तै ना बोलो इन गेल, इतने प्यार तै बोलण के सै कोनी ये। अरे एक काम करो, ये बैग तो धर दो तम थारे भीतर, और थारे दोनों के बैग पैक कर ले और चलो। मेरी बेबे कड़ जाएगी। जल्दी फटाफट करो, टाइम ना लाओ। अमित, बावळा हो रखे। बाबू सही करण लाग रहा हूँ, रुक जा बाबू आज। रिश्ते न्यू कोनी बणते बेटा। वाह, मैं दिखाण लाग रहा हूँ बाबू, रिश्ते नू ना बण्या करे। रिश्ते बनाए जा रहे हैं। तो कित जावांगे हम? बैग ठा अपना। पड़ोसी देखण लागे भाई। देखण दे भाई, पड़ोसियां ने दिखाणा है सब। फोन आ गया मकान आला का। सब रुक जाओ। मकान थारा यो है, अर आड़े रहोगे। मकान आला फोन आओगे तो इन धोरै आओगे। इनने देखणा पड़ा, कड़े रहणा, कड़े नहीं रहणा। इन आड़े नहीं रहण दूं मैं कती भी। सहज बोल ले बेटा, गली में लोग जहाँ। बाबू, गली दिखण दे गाम आळां ने, के होण रहा, के नहीं होण रहा, सुणदी कोनी। मैं चल्या जाऊंगा, मेरी भाण कड़ जागी? तेरी भाण भी तेरे गेल्यां जागी, तेरी भाण तेरे गेल्यां शामिल सै। प्लान तो यही बनाओ है, अर गेल्यां मिल रहा तू। इब भी झपटे मारण लाग रही है या। बाबू, मन्ने ना बेरा कित जाएंगे, कित नहीं जाएंगे, ये कित जाएंगे, ये कौन सोची है, इनका के है? हम तो देख लें घर और घर साफ ताते बता दी, घर थामने, घर भी ये देखेंगे। सुणदी कोनी, अगर आप और खाओगी। आए, के करे आइयो तन्ने ये, हैं? तेरे मतलब प्यार का यो इल्जाम देगी के? और तेरे भाई धक्के मारण लाग गया तेरे, तू किसके बड़ेगी बेबे जाके ना कल ने? तेरी सारी बात मान्या करता तो तू नू करेगी, मेरा घर पाड़ेगी बे। ए बावली, हम तो तन्ने अपनी बेटी तै फालतू मानन लाग रहे, के कमी रहगी बेटी, हमने बता देंदी। या है तो बाबू कमी रहगी, बेटी तै फालतू मान ली, ठीक सै, लाड्यां में चढ़ा दी, सारी बात मानी है, और आज यो सिला दिया इसने। भाई, ये गलती होगी, कोनी करां, घर तै काढ के हो जाए। आगे गलती करने का काम देवां ए कोनी हम, इतना मौका ना मिले। अमित, रुक जा पर, थ्यावस कर ले, तेरे तै बड्डे भी घणे हैं उरे। नू कहा करे, भाण का भाई कुत्ता, ससुराल में जमाई कुत्ता, हम दोनों ही से उरे हाँ। म्हारा रहण का उरे कोई हक कोन्या, हमने जाण की मोहलत दे। क्यों कोन्या बेटा थारा हक, हैं? अब पाछले प्लाट में जैसा ला दूंगा। कोई जरूरत कोन्या, यो रोला म्हारे ऊपर चाल रहा है, सब इसके ऊपर चाल रहा है। मन्ने थारे तै उस दिन भी कही थी और आज भी कहूँ, म्हारा जाया पाछे इस छोरा का घर बस जाएगा, ना तो पाछे भी रोला माचता रहेगा। सब मेरा तो घर उजड़ गया, किसा बसा था घर मेरा, तमने किते कोन जाणा। बेबे, इसमें सारी गलती तो मेरी है। अगर मैं ना आंदा नू रे तो ये रोला ही ना होंदा, और मेरी खातर तू इन ते बुरी बनी, तो मैं ना आंदा तू बुरी भी ना बना रही इन पे। कोई बात ना बेटा, फिर ये दोनों अड़े रह लेंगे, के दिक्कत है? बाबू। गेल प्लाट पड़ा है, उसमें चेजा ला दूंगा। ना बाबू, चला जाएगा मेरा भाई तो। ए बेटी, कित जागा? तेरे माँ बाप बैठे को उड़ै चला जागा? ओड़ बालक ना म्हारी आत्मा तले हम काढ नहीं सकते। हमने अपना बेटा मान्या, समझेटा है तो। देख भाई, हम तो कहंदे नहीं अक जावे, हमने तो म्हारे बेटे जिसा मान रख्या है, उरे रहेगा, बालक सै, इब के इसने ज्ञान सै, होगी छोटी मोटी गलती, आगे तो मत ना करिए बेटा इसी गलती। आगे तो कोनी करूँ। कोना करे बेटा, इब तो हम भी देख, उरे रुक जाओ, सारा सही हो गया घर में, सुथरी ढाल पहले की तरिया रवांगे। दीपक, सब मैं करके मिस्त्री रवांगे ना, तड़के तो सारे आड़े रवांगे, कोई कौन जा करता है, और जाएंगे तो सारे जाएंगे। ठीक सै, पूरे हम। सविता, कह दे बेटी, आगे तो तू भी मत ना करिए इसी गलती। बेटी को चीज चाहिए ना, एक बार मुंह मत काढ दिए। जाओ बेटा। बटेऊ ने भीतर ले चल। आजो साहब। जा बेटा, तू भी भीतर चल, सारा काम सुथरा हो गया ये तो। बेबे, नू बता दे ने, कितने दिन और सुननी पड़ेगी इनकी? सुन ले, मैं भी तो सुनन ला रही जिस दिन तै आई हूँ। बेबे, सवेरे उठते ही कानां तै कैं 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 कर दे हैं, माथा तू ही खराब हो जाए उठते ही। तो यो सब कुछ मैं तेरे ही खातर करूँ हूँ, मन्ने कोई लोभ कोनी। मैं तो आड़े ब्याही आ गई, दो रोटी मन्ने ऊँ भी मिलेगी और ऊँ भी। मैं तो नू सोचूं हूँ, यो जो बराबर का प्लाट है ना, तेरे जीजा ने बहका कर तेरे नाम करवा दूंगी, फिर तेरा ब्याह करवा दूंगी, अपनी बन्नो ने लेकर उहाँ पड़्या रहिए। बढ़िया बात, या बात तो सही सोचे बेबे, नू तो दिमाग तो है देख तेरे में। तो फिर, अरे मेरे तो आगे पाछे तू है, बता, तेरे बारे में ना सोचूंगी तो और किसके बारे में सोचूंगी? तो बेबे, जीजा की मान लेगा तेरी ये बात, और खुद का प्लाट मेरे नाम क्यों कराओगा? इसे दिन की तो बाट देखूं हूँ। तेरा जीजा तो ना मन्ने पूरे आटा में ले रख्या है, और भड़क ना ले, कोई कोई दिन जा है। अरे बूढ़ा बूढ़ी का के करेगी फिर? इनकी कौन सुने है, वो प्लाट तेरे जीजा के नाम है। सुने तो कोनी, बेटा तो उन्हीं का है, सारी थोड़ी मान लेगा अपनी। ओहो, जे इसा ही बेटा होवे तो लव मैरिज करके ल्यावे, इसा भला ना है यो। बे, यो काम तो देख झटका करण का, इसमें ढील ना छोड़े, नू ने फिर मेरा भी टाइम ते ब्याह हो जाएगा। सारे काम है ना चुटकियां ते ना होया करे, टाइम भी लाग गया करे। घणा ही टाइम लगा लिया बेबे, और कितना लाओगी? तेरे ते फालतू तावल तमन्ना है।